संगवारी हो, प्रथम भाग में आप मन देखे हो कि मोर ससुर मोला धोखा से अपन जाल में फंसाइस कि मोर बिहाव बचपन में ओकर टूरी के साथ हो गे हे। महूं बौरा बौरा जत हों अउ ओकर झांसा में फंस के ओकर टूरी ला गौना ले बर चले जत हों। अउ उहां जब मैं ओकर छोटे टूरी ज्योति के घूंघट उठात हों, तब बाप रे, ओह मर्दाना टूरी निकल जथे। मैं जैसे तैसे तुरंत उहां ले भागथों संगवारी हो। फेर मोर ससुर अपन बड़े टूरी ला ले आथे, जो एकदम सुंदर रिथे। अब एक टूरा ला का चाहिए रिथे संगवारी हो, मैं उही ला अपन साथ गौना ले जाथों। अब सवाल ये हे कि वो बड़े टूरी भी वो छोटे टूरी ज्योति कस मर्दाना टूरी हे कि नहीं, ओला आप मन ए भाग मा देखू। ए, मोर बाई ल गौना ला डरेन रे। राव, राव, राव। चलो भीतरी। चलो रे भीतरी। चलो, तुमन कहाँ आत हो? चलो खिसको यहाँ ले। गौना ला डरेन ना, हाँ? चलो निकलो यहाँ ले, हमन अपन जीवन व्यतीत करन दो, चलो। वाह, कितना मतलबी हस यार, खाना भी नहीं खवास रे। नहीं खवा सकों रे, मोर पास पैसा नहीं है। अपन अपन घर जाओ, खाओ, चलो भागो। हाँ, चलो भागो बे। देखत हस रे सारा ला। हाँ, देखतेच हों रे। रहन दो ना जी, बेचारा मन नाचत कूदत थक गे हे, खवा दो ना खाना। का बोलिस ते, हाँ? रहन दो ना जी। जी बोला बे तो भौजी। हाँ भैया। ठीक है, रहन देत हूँ जी। हाँ जी। सारा अभी ले डौकी बुद्धि हो गया रे। हाँ बे, ये सारा ना डौकी गुलामी रही। हाँ। देखो बे, तोर भौजी बोलत ना, तभे तुमन ला भीतरी आन देवत हों। सीधा खाओ, खिसकहू सारा हो। ठीक है ना जी? हाँ जी। ठीक है। वाह, कैसे जाबो बे? आज तो सिक्का वाला, चाउर वाला, दुल्हन दुल्हन खेल होही। अउ एला खिलाही कोन? हाँ भैया, वो खेल मन तो बाचे हे जी। ऐसे का? हाँ। वो का खेल मन हे रे? अबे, ये खेल ला ना तुमन दोनों झन खेलहू, अउ जो हारही ना, वो दूसरा गुलामी करही। हाँ। हाँ, एकदम मजा आही जी। ऐसे का? हाँ। ठीक है, लेकिन वो खेल ला कोन खिलाही? अरे, ये खेल ला ना ढेड़हिन अउ ढेड़हा मन खिलाथे। ढेड़हा ढेड़हिन तो नहीं है भैया। ऐसे का? त कोन खिलाही खेल ला? हम लोग तो खिलाएंगे रे, मैं स्टूपिड दामाद। या बाबूजी, तुमन यहाँ कैसे? चौथिया नहीं आएंगे रे हम लोग। या, गौना में कौन चौथिया आथे? हमन तो आ गेन भाटो। बेंदरी सारी हो, त बता के आतेव ना। या, ऐसने भगाबे भाटो? हाँ, ले, तुमन बताओ, तुमन ला कैसे भगाओं, ले बताओ। देख ले बड़े बाबू। राह न देखत ले देख रहा हूँ, फिर इन लोगों को बताऊंगा। ले ना भैया, का होगे? बिचारी मन आगे हे ता। अबे साले, दिमाग नहीं का? खर्चा बाढ़ जाही मोर। अबे रहन दे, बने होगे। ढेड़हा ना हमर कोती ले हो जाही, अउ ढेड़हिन ना ओती ले। ले ना जी, रहन दे, मोरे बाबू तो हे। फिर जी कहि दिस रे। रहन दे ना जी। ठीक है, ठीक है, रहन देथों ना जी। हाँ जी। हाँ, ले ठीक है, आ जाओ भीतरी। ये हुए ना बात, मैं स्टूपिड दामाद। चलो भीतरी बेटी हो, चलो, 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 चलो। सुना, सुना भारती, चल ना, आज तोला ना हमर गांव के भिंडी बारी घुमाहूं। एक थपरा मारो, एमे घूम जाबे। ले भैया, हाँ। सुन ना, सुन ना, सुन ना। चल, हमर गांव के बांधा घुमाहूं तोला। ठीक है ना, अगर पसंद नहीं है तो दू लात दूं। अरे, चल, रिक्स ले लेबो। चल हट। सारा मन अपने अपन ले पटात हे, मैं कोन ला पटाऊं रे? चल, मैं इही ला गेर में ले लेता हूँ। नहीं, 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 अरे नहीं भाई। सुन ना, देख, मैं घुमा फिरा के नहीं बोला, मोर शादी खोज ले, मोर ले सेट होबे का? सीधो बता। खाबे, खाबे, खाबे। मोला घेर में लेथस का? हाँ। चल। अरे, मोला कहाँ ले जात हस? अब मैं तोला लूँ घेर में। अरे, नहीं, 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 देखा सीखी मत कर सही। चल। नहीं जाओ, नहीं जाओ, मैं नहीं, अब सेट नहीं कर, अबे, सूरज बचा ना रे, अबे, अबे, सूरज। साले मन अपन अपन ले सेटिंग करत हे, मोर अकाउंट खाली हवय। अरे, किसी को मत बताना, मैं अपनी बड़े बेटी का बिहाव धोखा से कराया हूँ। अरे, नहीं बताऊँ भैया, टेंशन मत ले ते। अच्छा, ठीक। अरे मुलचंद, तोर मुंह कैसे हो गया रे? एक झन कुतिया कोकम दे रे। चलो स्टूपिड दमांद, उसमें अंगूठी है, उसको हेरना है। तीन बार तुमको चांस मिलेगा, जो ज्यादा हेरेगा वही जीतेगा। हाँ भाटो, हारबे त गुलाम तो बनबे। अरे गुलाम तो भाटो ही बनही। हाँ। बेंदरी सारी हो, तुंहर भाटो ल का समझे हो, हैं? पटेल बघवा मैं, पटेल बघवा। कभू नइ हारों, समझे? रेगड़ा भाटो के। सुनेस वो? चल हट। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। खेल के शुरुआत होत हे। अब मैं अंगूठी घुमात हूँ। चलो ढूंढो। हाँ दीदी, था। अरे उसको हैंड को पकड़ के हेर रे। बने धर ना गा, बने धर ना। ए बे, तोर भौजी तो हाथ ला धर ले रे, मैं दूसरा हाथ ले धरूं। दूसरा हाथ मतलब भाटो, चीटी के। अरे तो तोर बहिनी मोर एक हाथ ला धर ले, मैं कैसे करूं? ए दे। ये, जीत गए। वाह वाह, वंडरफुल माँ बेटी। का यार भैया, पूरा नाव ला डुबा देस ते हा। अरे मोला समझ में नहीं आइस रे, बड़ चालू हे तो। चल दमांद, ए दरी तोला जीतना हे, नहीं त फेर हार जाबे। हाँ, ए दरी जीतहूँ मैं हा, इधर मजा चखा के रहूँ अब। देखथन ना, ना बहिनी? हाँ दीदी, हाँ दीदी। हे भाटो, इस बार ना ध्यान से खेलना है, इस बार तोला जीतना है। अब मैं अंगूठी घुमात हूँ, तो धरो। अबे, ए दरी ना बने चेत लगा के धर। अबे धरत तो हों रे, लेकिन दीदी, धर, धर, धर। अबे मोर हाथ ला धर ले रे। अबे ए दरी ते नहीं छोड़ों रे, एकर हाथ ला पूरा धर लूँ। अबे, अबे सोमन धरात रे, अंगूठी धरात रे। ए, धरा गे, धरा गे, धरा गे। आ, आ, मोर हाथ। अरे, अरे, का होगे वो? अंगूठी में लग गे जी। अरे डॉक्टर ला बुलाओं का? जा सुमन, डॉक्टर ला बुला के ला रे। नहीं जी, नहीं लागे, फेर दरद देथे अब्बड़। दरद देथे? कैसे, का होगे तो? कुछ नहीं जी। ये मैं जीत गया। ये दीदी जीत गए। हाय भाई, हार गए रे मेरा दमांद। अबे साले, अपन आप ला बहुत बड़े पटेल बघवा समझत रहेस, हाथ हो गेस बे। दई, बेचारा भाटो हार गे। ए दे, अब रोए घलोक धर लिस पेनपेनहा गतर के ह। अरे क्यों क्राई कर रहा है रे? मत रो जी, ए ले, तहीं पाए रहेस ना, मैं तोर ध्यान भटका के ले लिए रहेंव। ले, ए दारी तैं जीते, धर ले। हाँ, धर ले। ए दारी तैं जीते। वाह, प्राउड ऑफ माय बेटी। जीत गया मैं। सुमन, मैं जीत गया, मैं जीत गया भाई। शरम भी नहीं आवत हे, धर घलो लिस। जीत गया, जीत गया। चल दे दी बार। ए भाटो, पहली बार में हमर दीदी अपन हिम्मत से जीतिस हे अउ दूसरा बार में ते रो धो के जीते हस। हाय रोना कहीं के। हाँ, तो जैसे भी हो, जीते तो हों ना। चल बेटी, जल्दी अंगूठी घुमा, तीसरा राउंड चालू कर। हाँ बाबू, देखो, इस बार जो जीतही वो विजेता कहलाही। हाँ, विजेता तो मैं बनहूँ, देखत रहा वो। हाँ, ठीक है ना, देखा। हाँ। चलो, खेलो। ये दे, फिर वो हाथ ला धरत दे के दे दे। ये दरी ते नहीं छोड़ों रे। ए, छोड़ हाथ ला मोर। ए, हाथ ला छोड़, नहीं तोर मुंह गप, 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 गप मार दूँ। ए भाटो, मोर दीदी ला कैसे धमकात हस ते, हाँ? अरे रे, धमकाहूँ का, एला थपड़ा भी दूँ, बार बार मोर हाथ ला धरत हवय। ए, स्टूपिड दमाद, बहुत हो गया तेरा। मेरे बेटी को धमकाते हो मारने के लिए। अरे, तोर बेटी ल मारहूँ का, हपाट हपाट के ना थपड़ा भी दूँ। अब तो बहुत हो गया यार, तेरे को भरता हूँ अब, तेरे को यहीं तो भर दूंगा मैं अब। मार बड़े बाबू, मार, भाटो ल हपाट हपाट के मार। अब बोल, अब हार गया कहिके बोल अब। नहीं, नहीं हारे हों मैं। दो, मारूं मैं? भर लूं क्या? हाँ, हार गया, हार गया, हार गया। अब बोल, मेरे बेटी का हर बात मानूंगा कहिके बोल। हाँ, नहीं मानों, एकर बात मानहूँ मैं। खाबे, खाबे। नहीं मानोगे? हाँ? क्यों नहीं मानोगे? भरूं? भरूं क्या? मानोगे कि नहीं मानोगे बात? ठीक है, ठीक है। मानहूँ। हाँ। दीदी जीत गे। कैसे? कुकरी साग कैसे लागिस? काबर बुलाहस तेला पहली बता। अच्छा, मैं तोला एकर सेती बलाय हंव। देख, मैं जो बात बोलहूँ ना, वो बुरा मत मानबे। नहीं मानों, बता। त तेहा मोला अपन डौका बनाबे का? रोगहा नकटा नहीं तो। मोला पसंद करथस त अतना भाव काबर खात रहे? ओला छोड़, तोर भाई ले हम दोनों झन के बिहाव के बारे में बात कर। अरे मोर भाई ह ना, हाँ में हाँ ही बोलही, मोर खुशी बर कुछ भी कर दिही ओहा। पक्का? हाँ ही बोलही, देख लेबे। देखथन। ज्योति, कैसे लगिस तोला मोर घर हा? मोर घर तोड़ के तैं अपन घर बना लेस दीदी। ए का बोलत हस ज्योति? जे आदमी ले मोर बिहाव होने वाला रहिस, ते ओकर से बिहाव कर लेस। मोला माफ करबे बहिनी, फेर बाबू मोला जैसे बोलिस हे, मैं वैसने करे हंव। नहीं करों मैं माफ। तैं मोर घर ला बसन नहीं देस, त मैं तोर घर ला बसन नहीं दंव। का बोलत हस बहिनी? ए जी, चल ना, तोला ना हमर मन के कुरिया दिखा देथंव। कुरिया दिखाए से पहले अपन बाई ला ध्यान से देख ले। हाँ, देखत तो हों ना सारी, बहुत बढ़िया दिखत हे। मोला तो टूरा जैसे बोल के ठुकरा देस, लेकिन तोर बाई अउ मैं तो दोनों सगे बहिनी हन, अउ दोनों में एके खून दौड़त हे, एला सोचे हस? ए का बोलत हस ज्योति? चुप, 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 चुप। का बोलिस, मोला कुछ समझ में नहीं आइस हे। फिर से बोल, सही सही बता। तोर बाई भी मोर कस हे कि नहीं, एला पता करे हस? हाँ रे, मैं तो भुलाइच गे रहेंव, यहू प्रोडक्ट खराब हे का रे? बाबू, एती आ। सही सही बता, तोर बड़े बेटी भी तोर छोटे बेटी कस हे का? I don't know. का? अरे मैं नहीं जानता रे। तो कौन जानथे फिर? वो ज्योतिष जानेगा, ज्योतिष बचपन से उसके साथ में घूमे फिरे हैं। ए ज्योति, अब सही सही बता सच्चाई ला। कैसे बताए हैं? ठीक है, मैं सच्चाई बता दूं, लेकिन मोर एक शर्त हे। अरे जो शर्त हे मैं मान लूं, बता। ते कसम दे कि मोर शर्त ल पूरा करबे। अरे हाव, कसम हे। अब बता, ए टूरा कस हे कि नहीं? नहीं, मोर दीदी मोर जैसे नहीं हे। ते बहुत धन्य हे जो मोर दीदी तोला मिले हे। हे भगवान। चल अब मोर शर्त ल पूरा कर। अरे, ते मोर दिल के बोझ ला हल्का कर देस रे। अब बता तोला का चाहिए, सब दूं तोला। मोला तोर छोटे भाई चाहिए। जगन्नाथ प्रेमानंद। पानी आ गया। सुमन। हाँ, का होगे भैया? तोर बिहाव ला बचपन में हमर बाबूजी करा दे रिहिस रे, मोर ससुराल के एक झन टूरी साथ। हाँ। हाँ। देखे, बोले रहेंव ना, मोर भैया सब खुशी ल जानथे मोर। पूछस नहीं काकर से बिहाव करा हे तोर? हाँ, मैं तो जानथों भैया, वो तो श्रुति हरे ना। नहीं। नहीं? त कौन हे? रोशनी के छोटे बहिनी ज्योति ले। कैसे लागे बछरू, मैं तोर भूसा दूं, तोर मन तोला कैसे लागे? ट्रेन लीला के टिकट कटा के, ट्रेन लीला के टिकट कटा के। देखो, अब हुआ ना मेरे दोनों बेटी का गौना कंप्लीट? नहीं ना यार भैया, नहीं। चल ज्योति अपन दिमाग ले अपनो घर ल बसा डरिस। अबे ज्योति का कहाँ है इसमें दिमाग बे, ये तो सब गेम मेरा खेल है। का? ज्योति ले ये सब करे बर ते बोले रहेस? Yes, yes. बाप रे, बड़ा गेमबाज आदमी हस यार ते। तो बे, I am. तोर बड़े बेटी के तो बिहाव हो गे रहिस जी, त सुमन बिचारा के जिंदगी ल काबर बर्बाद कर देस? अरे मेरा दामाद मेरे छोटे टूरी को टूरा है कह के ठुकरा दिए थे, हैं? तो मैं भी गेम खेला कि उसका छोटा ब्रदर से मेरा छोटे टूरी का ब्याह करा दिया। भैया। यस, यस, भरा गया मांग।